असो पूजा पाठ कइला से कवनो श्रद्धा पूरल ना। असो पूजा पाठ कइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से कवनो श्रद्धा पूरल ना। असो पूजा पाठ कइला से कवनो श्रद्धा पूरल ना। असो पूजा पाठ कइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से सुनसान लागेला असो छठी माई के घटिया। मास्क लगा के सभे जाई मर्द आ औरतिया। सुनसान लागेला असो छठी माई के घटिया। मास्क लगा के सभे जाई मर्द आ औरतिया। कवनो पूजा भइल ना। अरे कवनो पूजा भइल ना। लॉकडाउन भइला से कवनो पूजा भइल ना। लॉकडाउन भइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठी घाटे मनु प्रेम के शारदा बाटे। दौरा धरी माथे मिथुन दीवाना कैसे जाई सोनू छठी घाटे। मनु प्रेम के शारदा बाटे दौरा धरी माथे। बाबू रंजीव बोल का मिलेला। बाबू रंजीव बोल का मिलेला। डिस्टेंस बढ़ैला से बाबू रंजीव बोल का मिलेला। डिस्टेंस बढ़ैला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से कवनो श्रद्धा पूरल ना। असो पूजा पाठ कइला से कवनो श्रद्धा पूरल ना। असो पूजा पाठ कइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से छठ पूजा तयसो होई ना। ये कोरोनावा के अइला से बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गांव सूरत।